अर मैं न्यू कहूँ, मन्नै कोन्या ज्ञान की जरूरत है, जब देखूँ बैठते ही समझाण लाग जाए है। आज मेरा तो समझाणा दिखै है, दीदी ती किसे नै ना समझाया अर ना दीदी नै किसे ती समझाया। वा भी तो जावै पढ़ण, मैं ना जा सकती? नैना, न्यू करिए, मैं कॉलेज में जाऊँ हूँ और आज बर्तन रह गए नू के नू, वे साफ कर दिए तू टाइम पे। जीजी, कॉलेज में तो मन्ने भी जाणा है। अर बखत तै उठी होती, बर्तन रहे तो। बखत तै तो उठी थी, पर होगी लेट। फिर के हो गया, आज छुट्टी कर ले, के जरूरी है? क्यों कर लूँ छुट्टी? रोटी मैंने बना दी, जो मैंने करना था कर दिया। तो अपने काम छोड़कर कॉलेज में जा ली, मन्ने भी जाणा कॉलेज में। तो तू तो इब्बे जाण लाग गई, कोई बड्डी बात कोनी जे एक दो दिन की छुट्टी कर लेगी तो। क्यों, इब जाण लगी तो कितना काम पड़ा है, काम कोनी करना? ठीक सै, कोई बात ना, आज रेस्ट कर ले बस, मैं चली जाऊँ, मन्ने वार हो रही है बहुत। जाणा मन्ने भी जीजी, मन्ने भी वार हो रही है, मैं तैयार हो रही हूँ। ऊँ भी आज तू कॉलेज में जाण में लेट हो जाएगी, तो तू इसतै बढ़िया रहणे दे, काल चली जाइए। कितने लेट लूट ना होती, कॉलेज में मन्ने भी जाणा है, अर तू घणी पढ़े सी है के? एक तो बोलण की तमीज राख ले, बड्डी हूँ तेरे तै, आई बात समझ में? अर let new होवेगी ना, तो इब तक तू नहाई धोई है ना तैयार हो रही, हुलिया देख तेरा। हुलिया मेरा ठीक है अर मैं तैयार हो रही हूँ। न्यूए जागी कॉलेज में? हाँ, न्यूए जाऊंगी। जीजी, तेरा लोग तो कमावै है, मेरे आला कमाता कोन्या। बढ़िया है, इब ये बात और आके खड़ी होगी, समाधान के फिर इस बात का? एक काम करां। के? खुशी की छुट्टी करवा द्यां कॉलेज की। हाँ, के हो जाएगा, वो भी एक दिन में, इतने दिन तो जावै है। खुशी। हाँ भाभी। वो खुशी, हम न्यू कहवां थे, आज तू कॉलेज की छुट्टी कर ले। के है कि वारी उठे अर काम ना निपट्या घर का, माँ दुखी हो जाएगी अर फिर तेरे भाई और तो और भी घणे छो में आ जाएंगे, तो तू काम कर लिए। भाभी, किसी बात करो, मेरी तो प्रैक्टिकल चल रही, मेरा जाना तो बहुत जरूरी है। कुछ कोनी हो, हम कह देंगे कॉलेज में तो। हाँ। आज की छुट्टी कर ले। एक दिन की तो बात है। और भाभी, फिर प्रैक्टिकल है। तो फिर के हो गया, एक दिन में के हो जाएगा? भाभी, फिर भाई छो में होगा, अक प्रैक्टिकल ना देख आई। जा, म्हारे तै पहले जा तू, पहले पहुंच, कदे बस लिकड़ जा। मम्मी, मार लेंगे छुट्टी, तू पढ़ के आ पहले। ए, इब और कोई रास्ता कोनी, तू कर ले छुट्टी, अर मन्ने वार ना करे। मैं क्यों कर लूँ छुट्टी? तू कर ले छुट्टी, लेट तो तू उठी है, मैं तो जल्दी उठी थी। क्यों तू होड़ करण लाग रही है बिना माँ। मेरी बात सुनो, थम दोनों जणी जाओ कॉलेज में, घर का काम मैं आप कर लूंगी। माँ, दुखी हो जाओगी तू, अर फिर जे थारे बेटा नू बेरा पड़ गया काम छोड़ के गई है, तो कितने छो में आओगे, थमने बेरा है। क्यों दुखी हो जांगी? मन्ने काम करया कोनी है? कै दिन तै करण लाग रही हूँ, कै दिन तै के, सालां तै करूँ हूँ। तेरी वजह तै हो रहा है यो सब। मेरी वजह तै क्यों हो रहा जीजी? तू जल्दी उठी थी ना। चुप हो जाओ, जाओ कॉलेज में। ठीक सै माँ। पढ़ाई की मन में थी तो मन लगा के पढ़ो ना। माँ, मेरी कोई गलती ना है, जब थारा बेटा बूझे ना तो मेरा नाम नहीं लोगे, मैंने बता दी है। मैं किसे ने किम्मे ना कहूँ। अरे माँ, गलती मेरी भी नहीं है, मेरा भी किते नाम नहीं आणा चाहिए। ए, ठीक सै, थम इब जाओ, बातां में ही लागी रहोगी के? पर्स तो लिया, और देख माँ, बाहर जाओ जब इसके लत्ते देख। ढंग के पहन लिया करिए कपड़े, अच्छे कोन लागे, नू कह देंगे, बहू होकर किसे कपड़े पहरे है। माँ, ला के ना देता, के करूँ मैं? घर तै भी किमे लेके आती होगी। ठीक सै, मैं दुआ ल्याऊंगी, जा इब साइड दे। पर्स तो बाहर धरया माँ। ले जा फिर। माँ। हाँ रे। हो कड़े गई तू, झाड़ू काढण लाग रही? कॉलेज में जा रही, और कित जाऊंगी? दोनों? और? तो काम तो करके जाओ, जब दोनों कहते हम करके जाओ सारा काम। भाई, जितना बण्या उन्नै कर दिया, बाकी मैं कर ल्यूंगी। तो बण्या के मतलब है माँ? अरे, सारा दिन पढ़े हैं, थक जावे हैं और काम भी करे हैं एक आधा तो। करके सिर पर चढ़ा लिए, पानी गिलास भी कोन पकड़ाऊंगी फिर आगे। किम्मे सिर पे ना बैठे ये। तो फिर दो टिकड़े बनाए भाजगी, सारा काम पड़ा है, लागी रही है पूरे दिन काम में। तो मैं खाली बैठी के करूंगी, काम ही कर लूंगी, मेरा भी टाइम पास हो जाएगा। और फिर ये बहू किम्मे नौकरी लाग गई, तो किसका फायदा है और किसका नाम होगा? ये बता। कॉलेज में जा है ना, जब काम कोन करदी, नौकरी लागे पता ना लागे। टांडे जी थारी टाइम का पास है। नौकरी लाग गया बात तो नौकर लगा लेंगे ये बावला बेटा। नौकर की जरूरत है, तू रही इतना। उनकी इसी सोच कोनी, तेरा दिमाग कित जा रहा है? चलो, आज एक समझ बात इतना। यो भी बावली बावली बात करी जाएगा। मेरी बहू इसी थोड़ी है, उन्हें नू बेरा है, माँ पढ़ान लाग रही है तो क्यों पढ़ावे है? अच्छा। तू भी बावला हो रहा, किसने समझावे सै? राम की भी ना माने है। वाह, तो दिक्कत सै ना, इब देख ले लाग रही है, पूरा दिन हो गया। मैं थोड़ा समझाऊं था इसने। अरे तन्ने सारी जिंदगी होगी करते, दो दो बहू आ रही तेरे, इब तो आराम कर ले। के बात हुई बेटा, पढ़ लेगी, पढ़ने लाग रही है। फिर? दिक्कत है, नौकरी लाग गई, नौकर लगा लेंगे। मैं ठाली बैठी के करूंगी, नू कोनी बेरा, टल्ला कोनी मारेंगे आगे। या मन्ने खूब समझाई, फिर मानती तो कोन्या उसने। मैं नू भी कह ली, मैं तड़के तेरे सिर पर बैठेगी नौकरी लागते ना, पाछे फिर हांडेगी ड्रिक ड्रिक करती है। कोनी मानना माँ, कितनी समझा लो सही। करे जाएगी भाई, अपने के फर्क पड़े जी, दे ही मांगे है, काम तो कर लेगी। इब्बे कोनी बेरा पाटदा बाबू, सारा काम करेगी दिन रात, फिर देख लिए, नू मेरा हाथ दुखे, पाँ दुखे भाई। भाई नाई आले आलस हैं, इसका आगे आओगे, इब तो मानती कोनी है, फिर मान जाएगी। जी न दिखेगा ना, आगे बहू लागी तेरी चोटी पाड़ने, जी टिकेगी या, इतने कोनी टिके। तो धर्मा एक जा है, या एक पढ़ पढ़ के ना साइड में हो लेगी, दूसरी ने पढ़ा लिए, दोनों में इकट्ठी हो जाने लगी। नू मैं कहूँ था, माँ एक नै लाग जाने दे पहले, पाछे पढ़ा लिए इसने। बोली ना, दो बात हो जाएगी, वा जान लगी। मैं ठीक सब जान दे, जान दे, माँ मेरे के। कर लेगी भाई, ना मानेगी तो इब और के करा। तनख्वाह सारी नुक्कड़ नु चली जा बाबू, इनकी फीस में, किमे खेती में लाई जाए, किमे करना खर्चा पैसा ले। सारी समझा ली मन्ने तोते की ढाल है। मातड़ गया छोरी ब्याहनी भी से, छोरी बैठी घर ने। कित्ता आओगा यो? छोरी भी ध्यान कोनी इतना। इसने तो भाई बहू बहू दिखे है, पढ़ा ले। ठीक से बाबू, अपना तो क्या हाथ में है, काम इस माँ ने करना है, या माँ किसी मानना कोनी। जी और दुख पाओ, देख देख के ना फिर। पाओ अच्छे भी करा के जी, अगली खुद ना मानती तो अपने क्या हाथ में से, भुगत लेगी आप। सही, ना मानना तो इलाज भी है। और के इलाज से बता, कर लेगी। आ गए थम? मैं तो आ गया। एडमिशन करा दो, के बात हुई थी? क्या हो गया? मैं घर का सारा काम करके जाऊंगी। ये उठा के बन के मैडम लिकड़ जा है। काम तो लागी रहे काम का पूरे दिन। तो काम तो करके जाऊँ हूँ। बाकी बच्चा करके जा? तो अब सारा एकला मैं ही करके जाऊँ के? क्यों? और भी पड़े हैं, उनने भी करके जाना चाहिए। उसका ठेका ले रखे हो ना? तो मन्ने सारे घर का ठेका ले रखा है। क्यों? तन्ने के कही, सारा काम करके जाऊंगी? सारा काम की ना कही, नहीं। तो? मैंने या बात ना कही, मैंने नू कही थी, जितना काम मेरे पर बन जाएगा ना, उतना करके चली जाया करूंगी, बाकी नैना है। तो कती ना बना फिर। कि मैं कती काम ना करके जाऊं? अरे झाड़ू झूड़ू सब की पड़ी, दो टिकट बो के अपने लिकड़ जाओ। आज ये वार होई थी, और मन्ने तो कह भी दी थी माँ तै कि छुट्टी कर ले अम्मा, पर माँ ने जबरदस्ती काट दी। माँ बोल दी कोनी, और तुम यूं करके राजी कोनी, ठीक है? आज ये बोली माँ तै। कमाल की बात होगी, एक दिन माँ काम करती दिख गई तो हद पार जोर पड़ गया। रोज करे से एक दिन। के बात, रोज आड़े बैठे रहोगे, म्हारला काम तो ना देखा करता। थारला काम यानी बना है। उन तक क्या करके तो वक्त उठा ले, क्यों ना कह ले? तो या बात अक्षय तै भी कहो, उसने धमकावे, माँ ना लगाती किसे काम का हाथ। नरमानू को तो छोरी तै कहो काम की। हाँ तो माँ ये कहती कि इसने भी काम सिखाओ, जरूरी है घर का काम आना। ये सवेरे सिखाओगे कॉलेज के टाइम पर? और काम के टाइम पे काम सिखाया जाएगा, और अलग तो ट्यूशन लगावा उसका काम का। कॉलेज में तो आप अच्छे सिखा सको हो, शाम में की दिक्कत है? कॉलेज में तो आया पाछा तो उसकी खाट पर तो उठण की हिम्मत कोनी होंदी, और थाम घर के काम की कहो। नहीं तो सारे काम हो जाए। तो नीत भी म्हारी खराब कोनी, थारी बेबे की है। हाँ, बेबे की है। तू उसने कह दे, नन्ना ने, नन्ना तन्ने कह दे, अपने थोड़ा थोड़ा करके काम अपने भीतर बढ़ जा। तो घर में तीन चार जने रहेंगे काम करने वाले, तो एक दूसरे तै कही जागी काम की, इसमें तो कोई बड़ी बात कोनी है। हाँ, तो मन्ने कह दिया कर, माँ ने ना कहा करो, मैं कर दे रहा हूँ थारा काम, और सो जा रहा 8 बजे तक। माँ के इब्बे इतने हाड गोडे कोन जुड़े जितने थम दिखाण लाग रहे हो। इब्बे माँ काम कर सका है थोड़ा बहुत। हाँ तो करवाओ, खूब के दिक्कत है। उठे ना रो सवेरे, कॉलेज के टाइम उठे रो, सारा आप कर लेगी। सिर्फ आज, आज लेट हुई है, आज जे माँ ने काम करया है। बात ना बताओ, आज, आज लेट हुई, ठीक है। बाबू भी कहा था, एक दूसरा अपना काम कर ले, क्यों खामा दिमाग खराब हो रहा है। मेरे धोरे बैठते तो दिमाग के खराब हो गए। काम तो करना है बस का। ले रोटी राटी बना दियो तो खेत में जाऊंगा। रोटी तो बना दी, आज तो मेरे तो काम ही ना बनता। के हो गया? बुखार हो रहा है, देखो ना, सारा काम नुए पड़ा है। तो कहूँ नहीं था, इन बहुआं मन्ने सिर पर बैठावे। ये तने पागल बना बना कर नौकरानी बना काम करवाना लाग रही से। ये कितने कलेक्टर लाग गए हैं? इसी किम्मे बात कोनी, अर वाही बात से, दुख पाए सुख होया करे। ये पढ़ लेंगी, मैं काम करूँ हूँ तो कामयाब हो जाएंगी ना। फिर इब क्यों गिरड़ाओ से तो, अक मेरे पे काम ना बनता। तो बस नुए जिक्रा कर दिया था, थम भी इसी बात करन लाग जाओ हो। तो ठीक करूँ, मैं तो गलत के कहूँ, एक तो तेरी भलाई की कहूँ, फिर तेरा भलाई हजम कोना आंदी। थम तो बाबू बेटे ना दोनों एक से हो, कुलदीप भी इसा ए हो और थम भी इसे हो। तो इसमें गलत के कह दिए? हाँ बेटा। हाँ बेटा। माँ, मेरी नौकरी लग गई। नौकरी लग गई है? हाँ बाबू। बेटी, या तो बहुत खुशी की बात है। देख लिया, बहू कामयाब होगी ना, हैं? चलो, यो तो ठीक होया है भाई, लागी नौकरी। लागी के है, नू तो बता। माँ, बाबू, आंगनवाड़ी में सुपरवाइजर लाग गई। बहुत बढ़िया बेटा, देख कितनी अच्छी नौकरी लाग गई है, घर भी संभाल लेगी, अपनी नौकरी भी कर लेगी। हाँ माँ। चल बढ़िया हो गया, तो नौकरी लागी कि मैं तो के बढ़िया हो गया? नौकरी लागी तेरी भाभी। नौकरी लागी भाभी? हाँ। ले, बढ़िया काम हो गया मेरा तो। हाँ, तेरे और बैठने का काम हो गया है, इब और आराम से बैठेगा। भाई तो कह रहा था रुपया खातर। हाँ। नू करता, गिण गिण के देंदा, ये भाभी पै ना बढ़िया रुपये दिया करूंगा मैं। तो बढ़िया रुपये तू मांगण की सोचा, अपना नू सोचण मैं और धंधा बढ़ाऊं, अपना काम करूं, सुथरी ढाल। फिर भी मन्ने जरूरत पड़ेगी करने की। ठीक है, बात करा तू। हाँ। दो क्यों, तीन हो जाएंगी, नैना भी तो नौकरी लागेगी। ये बता भाभी, मन्ने लागना नौकरी? ना, कोई जरूरत कोनी। ले। अच्छा, तो नुए बैठ के खाओगा? लिख रखे तो खा लेने दो, दिक्कत क्या है? यो नहीं मानने। अरे, बहुत बढ़िया सोच है। भाभी नौकरी लागी। अच्छा। हाँ। तो ये और छाती भरेगी तेरी? ले बोल, छाती क्यों भरेगी? कॉलेज में 2 बजे आ जाती, 6 बजे आओगी, सारा काम पीटे जी, राजी हो रही है, दुखी होना चाहिए तुम तो माँ। अरे, इब तो सुख के दिन आए हैं मेरे, बता। तो राजी हो रहा है, यो तो रुपये काट लिया करा दे। ये बता, भाई कमावे, भाभी कमावे, एक नौकरानी लगा लो, जरूरी काम करना। अरे फ्री की मिली नौकरानी तमने, जरूरत कड़ा है? लगाने की जरूरत की है? हाँ, पर हाँ, लगवाने में। आए बहू, तू नू बता, मैं नौकरानी हूँ के इस घर की? माँ, जिसी इनकी सोच है, उसी बात तो करेंगे। जिसी सोच है ना, उसी हम बात करांगे, ये तेरे पर काम करवाऊंगी। ये सोच देख लिया, आगे तेरी माँ किसी बनेगी। ना माँ, नौकर लगा दूंगी, कोई बड़ी बात कोनी। बस सीधी बात से। हाँ। और मेरी सेवा भी होगी। मेरी बात माँ, ये डट जा, नौकरी लागी, तनख्वाह न दे। तनख्वाह होगी ना, जब बात करोगे, जब तेरा हाथ पर चक्कू नहीं धर दे, तो मैं बता दिए। देख ले। भाई, या कोने समझे, कितनी समझा ले इसने। इब्बे राजी हो रहे हो तुम। बाबू, तू भी। हाँ, ठीक। दोनों की बात करो तुम तो। दोनों बड़ क्या होती? सच्चाई है बाबू, देखा पूरे धंधा बेटा माँ। बेटा, वो धोले ना हो रहे, मैंने ये सिस्टम देखे से, कित के हो से, कित के ना। बाबू, सारे एक से भी ना आया करे। बतेरी लुगाई इसी भी है, कमाऊं भी है, घर का काम भी करे है। कोई बात फर्क ना पड़ता। करवा लिए। अरे नहीं, भांडे मांजे तुमने बता दिए। देख ले, टाइम बताऊंगा। देख लिए, टाइम बता दिया हमने। मैं भीतर बढ़िया टाल खाऊंगा बैठ के। बेटा, मन्ने तो लखण तेरे इसे लागे, डोबरे तन्ने मांजने पड़ते दिखे। ओहो। ये तो मांज भी लेगा, रुपये दिखेंगे ना घरां बैठे। ये पड़ोसी के मांज अपने अपने। के बात लेके बैठ गए? जाओ दुकान पे और प्रसाद ले आओ। रोटी खा ले। प्रसाद का कोई मतलब हो ना, रसगुल्ले गुलाब जामुन ले आओ बढ़िया। हाँ तो ठीक से। तो लिए ये थम चढ़ा दी कि मैं चढ़ाओ, मेरे टूक दे दे, मैं खेत का ना जाऊंगा। खा लूँ हूँ। दे ले, उस तक चित कही थी रे, मैं ठा गेर दी कि थोड़ी। अरे उरा बेटा खुशी। हाँ बाबू। ये थम भी सोच समझ ले कि मैं देवा बरली बहू नौकरी लागी है। बाबू, वो ही तो देख के आए थे, ये मेरे तो फार्म निकले हैं, तो मैं तो ही भरवाऊंगी। और भाभी अपना रिजल्ट देख के आई थी। बाबू, अरे बाबू, उसने तो कई महीना का फार्म भर रखा था, जा मरी वा लाग गई। और मेरा रिजल्ट आने दो, मैं भी लागी पाऊंगी। बेटा देख, तेरा जेठ नौकरी करने लाग रहा, तेरी जिठानी भी लाग गई, उनकी रीस करो, उस तो अक्षय ते भी कहे, अब तू भी किमें काम धंधा कर ले, देवो कमाण लाग रहे। बाबू, हम नौकरी लागण खातर तो पढ़े हैं, और मैं तो उसते बतेरी कहा करती कि काम कर ले, नौकरी देख ले, वो तो न्यू कहा करते कि मैं पढ़े ना रहा इतना, उसके खातर तो मैं पढ़ूँ हूँ, नौकरी लाग जाऊँ जो। चलो देख ले बेटा, तेरा के रहा रिजल्ट का? मेरे तो बाबू बस ये फार्म निकले हैं, तो ये फार्म भरवा दूंगी, फिर बस मेरा भी आगे हो ही जाएगा। हाँ, तो अपनी तैयारी राखिए, ठीक से, जाओ कर लो काम भीतर। ले, या भी लाग जाएगी तो बराबर हो जाएंगे दो। या माँ भी इन कुर्सियां गाम में गेर दे है। और फिर सुना, आ गए थम? हाँ। नैना, खुशी, मैं नौकरी लाग गई। है भाभी, मैं तो बहुत बढ़िया बात है। अच्छी बात। तू गले ना मिले? बस, ये तो सही है। फिर तो भाभी पार्टी बना है। हाँ, हाँ, पार्टी दूंगी। के खाओगी बता, पिज्जा? मैंने बेरा था। आज तो पार्टी है। नैना, तू के खाओगी? मैं पिज्जा ही खा लूंगी। तो ठीक है, घर ने ना खावा, तेरा भाई आ जाए, मैं बात करूंगी, सांझ ने बाहर चल लांगे। चल पड़ांगे। क्यों कहना है ना? कुछ नहीं, बस गर्मी में दुखी हो रही हूँ। हाँ, गर्मी तो घणी है पड़ा। ऑटो में आई हो, पैदल ही आई हो? ऑटो में आए हैं। फिर तो ठीक है, लो मैं धर दूंगी ये तो। आज तो मैं घणी राजी हो रही हूँ और बाज बाज काम करूंगी। चलो, आ जाओ। या कुर्सी ठा ले, कुर्सी ठा ले खुशी। प्रिया। हाँ माँ। बेटी, आज मेरी आसंग कोनी, चक्कर से आन लाग रहे हैं। तो माँ चलो, चलते डॉक्टर के छोड़ दूंगी, दिखा लियो। डॉक्टर के तो चली जाऊंगी सांझ ने, तो नू कर, यो काम पड़ा है रसोई में, यो कर दे। माँ, टेम तो देख लो एक बार, क्या हो रहा है, ड्यूटी पे लेट हो जाऊंगी मैं। नैना तै कह दो, के खुशी तै कह दो। बेटी, वे अपना काम करे हैं। माँ, मेरा काम तो ज्यादा जरूरी थोड़ी उनका काम है। तो बेटा, आज की छुट्टी कर ले तू। और रुपये वे कौन देगा फिर जो कटेंगे? एक दिन में किम्मे कोनी होवे। माँ, ये मेरे तै काम की ना कह्या करो। महीने के रुपये 40,000 कमाऊँ मैं, यो घर का धंधा फूकण नै ना कमाती। और मन्नै तो कही थी शुरू में, नौकर राख ल्यो, थामे बोले ना, घणे हैं काम करणिये, मिल बांट के कर ल्यांगे। तो इब उनतै कह द्यो, मेरे तै काम की ना कह्या करो। के के करूँ मैं? बाहर भी काम करके आऊँ, घर नै आके भी काम करूँ। नौकर होगी मैं तो। नौकर क्यों होगी बेटी? बस एक दिन की बात सै, अर किमे ये करवाए देंगे। तो माँ, एक दिन की बात है तो उनतै कह दे, कौन सी बड़ी बात होगी? पहाड़ टूट जाएगा? पढ़ने लाग रही है बे, कर लेंगे छुट्टी आज, आज की। बेटी, तन्ने भी कितनी मेहनत करी है, जै एक दिन की उनकी छुट्टी होगी। तो माँ, मजबूरी में मैं भी छुट्टी लिया करती। तेरा कहने का मतलब के है? कहने का मतलब यो है, पढ़णिये बाळक खातर रोज कॉलेज जाणा जरूरी ना होंदा। ज्यूकर मैं नौकरी लाग गई ना अपनी मेहनत पे, उस तरह वे भी लाग सके हैं। मान गई, तन्ने बस माँ, मेरी गेल इतनी बहस ना करे। मन्ने कह दी ना, मन्ने ड्यूटी पे लेट हो है, कह दे उनतै काम की। इसके तो तेवर ही बदल गए। बता, मन्ने न्यू तो कही है, एक दिन की छुट्टी कर ले, इसे मैं ना दिखती। मेरी आसंग कोनी, देखना चाहिए माँ ने कितना काम संभाला है, इब तो संभाल लूँ, जवाब देगी सीधा। आटा खत्म हो रहा है, माँ पीस देगी। देख लूँ कितने की हो रहे इसके। भाभी, काल थारे तै कपड़े दिए थे, मेरे कपड़े धो गए? थारे कपड़े के बाबा बैठे होंगे माड़े, मन्ने इतना टाइम ना है, मन्ने ड्यूटी भी करनी होवे है। तो भाभी, काल कही तो थी अक मन्ने कॉलेज भी जाणा होवे है। तो मन्ने भी ड्यूटी जाणा होवे। तो भाभी, अब ड्यूटी करो तो काम भी तो कर सको हो। तू भी काम करण जोगी हो रही है, अपना काम खुद कर लिया कर। तो भाभी, काल थमने बताई तो कोनी ना, मेरे तै कही अक मैं खुद धो लेती मेरे। तो धो लेती, मेरे तै क्यों बतावे? काल ए धो लेती अपने। मन्ने तो सोची टाइम मिलेगा धो दूंगी छोरी के, कोई बात नहीं, पर तू है कि सर पे चढ़ती आवे है। घर का पीट के जावां सुबेरे दोनों जणी, और फिर आके भी करे हैं। छोटा मोटा भी ना होता के तेरे पे? ठीक है भाभी। ठीक है, इन्हें भी राम का खवा ल्यो, कुछ भी ना कर कर राजी, पाणी का गिलास ये मुँह में देवे। हाँ माँ, ड्यूटी पे थी उस टाइम, जब पे फोन काटा था। हाँ बता, चल 1 मिनट में करूँ। क्या हो गया? सारा दिन फोन पे लगी रहेगी। सारा दिन मतलब? हाँ और के, ड्यूटी पे जान दे यो काम है कि फोन पे बात करती रहे? ड्यूटी पे काम मैं करके आऊँ हूँ, तो ड्यूटी पे आंदी ए के करूँ? आराम ए तो करूँगी। ड्यूटी पे मैं भी जाऊँ, पर सुबेरे सारा काम करके जाऊँ हूँ। थोड़ा बहुत काम हो सांझ का, वो कर लिया कर। जितना काम मेरा बस का हो ना, वो मैं करूँ हूँ, मेरे तै बताने की जरूरत कोनी। रहने दे बस, काल के छोरी के कपड़े पड़े, तन्ने वो तक ना धोए। एक तो तू आराम तै बोल पहले, नू ना भूलै जिठानी लागूं हूँ तेरी। तू जिठानी लागेगी, सिर पे ना चढ़ेगी। मैं सिर पे बैठूं हूँ, तू बैठण लाग रही है? जीजी, फिलहाल तो तू ही बैठे है, ड्यूटी पे के लाग गई? कपड़े किसके हैं? मेरे तो कोनी ने। तो मेरे भी ना है। तो फिर कह उसतै, खुद धोगी खुद के। मन्ने तो उसतै कह दी, मन्ने इब तो कह दी उसतै। और उन्हें माँ तै बता दी तो जाके, उन्हें काल ने कॉलेज में भी जाणा है, चुपचाप के लत्ते धो दिए। माँ तै बता देगी तो माँ धो देगी, पर तेरे तै या बात किसने कह दी कि तू मेरे आगे आके ऑर्डर झाड़, मेरे तै कह काम की? मन्ने तो कोए ऑर्डर ना झाड़े, मैं अपने बाटी का सारा काम करके जाऊँ सुबेरे। तो वो मेरे बाटी का भी कोन्या। अगर उसने तेरे तै कही है ना अपने लत्ते धोण की, तो तू ए धो, आके मेरे तै ना कह। उसने मेरे तै नू कही थी, मन्ने भाभी तै भी कही थी, बड्डी आली तै। फिर उस टाइम ड्यूटी जाऊं थी, अपनी ड्यूटी छोड़ के उसके लत्ते धोण बैठूं? तो आके तो धो सकै थी, काल आके के करया, काल भी फोन में बड़ी फिर तू क्यों आके मेरे सिर में दर्द करण लाग रही है? जाके धो क्यों ले ना? मैं क्यों धो लूं ना, तड़के कॉलेज में जाणा, तू धो दे। कोनी धोऊं। मैं भी ना धोऊं। मत धो तो। हाँ तो ना धो, टाल कर दे, मैं तो कोनी कहती तने। ठीक है, ना धो, और जब माँ सुणावे ना तो सुण भी लिए। एक भी ना सुणूं और ना किसे की ओटूं, मन्ने माँ का डर ना लागता। बहुत बढ़िया। थारा बाबू अर यो कुलदीप सही कह्या करता कि माँ इन्हें ना पढ़ावे, तेरे सिर पे बैठेंगी, अर थमने वो ही काम कर दिया। माँ, तो मेरी के गलती है? उस छोरी ने काल कॉलेज में जाणा है, उन्हें लत्तां की कही थी, मैं वा चाकी साफ करूँ थी, अर वा मेरे तै नू बोली, भाभी मेरे लत्ते। मखा उसतै कह दे, काल की कह रखी है, उन्ने मेरे कपड़े ना धोए। घर का काम मैं भी करा करती, थमने नू बेरा है कद हो जाया करता काम, हैं? तो माँ, म्हारी ड्यूटी में भी कितना फर्क है। सही है। अरे माँ, सींगां माटी ठा रखी है कती। सींगां माटी ना, बाहर का भी घर का, फिर घर का भी करे हैं। घर का मैं कोनी करती मतलब? तो मैं तो तेरी भी कह रही हूँ, तू भी करे है। सच्ची बताऊं, इसी नौकरी लागी हो। माँ, कर राखी हूँ तो। घर की लड़ाई ए खत्म हो जा, जै छोटे मोटे काम तू कर ले तो। अरे माँ, अपने लेते तो वा धोए सके है। ये काम तो मैं करती आ रही हूँ ना, एक ही जोड़ी कपड़े हैं उसके। एक जोड़ी कोनी माँ, सारे मैले गेर री है। अपने गेल की गेल धो दे तो हमने इतनी दिक्कत ए ना होवे। हाँ माँ। गलती मेरी है, साची बताऊं तो मन्ने पढ़ा जो दी थम। यो तो बहुते बड़ा एहसान कर दिया माँ तने। हमने तो म्हारे बाप के राज में कदे स्कूल का बारना ए ना देख्या था। ना, इन्ने पढ़ा दी हम तो, इन्ने पाल भी दी। ना फिर क्यां तै गिड़गिड़ाओ थी जब, पढ़ना है, पढ़ना है मन्ने। माँ, शर्म आणी चाहिए तने। जब हम नौकरी लाग रहे हैं ना, तो वे रुपये भी घर में ही आते होंगे और घर में ही खर्च होते होंगे। अपने घर ने तो ना भेजते ना हम। यो भी एहसान ही करे है, मेरे हाथ में कौन से नोट धरे है तू? रहने दे माँ, आवे तो घर में है और खर्च भी घर में हुए है। हम अपने घर ना पहुंचाते। ना, नू की नू गड्डी इनके हाथ में धर दो। मैं तो दे दे। मैं नू सोचू थी, मैं कोई ना, सुधर जाएंगे, सुधर जाएंगे। आगा आगा काम करती रही, आज ये दिन दिखाओ थम मन्ने। तो माँ, हम बिगड़े कद थे? काम तो थारा हक बने है माँ, बाहर पढ़न जान लाग रहे। बहुत बढ़िया, इस बुढ़ी लुगाई का हक बने है, हैं? थारा क्यों होगा? तो माँ, कुछ तो हम करके जाया करते, नू नहीं है कि सारा गेर के जाया करते। जब मन्ने नू बेरा होता ना, आगे थम नू करोगे, बाहर नहीं भेजती कती भी। इसी बाहर लिकड़ी हो थम, नाश कर दिया कती। हाँ, हमने नाश कर दिया। थारा तो जितना ही बसा लो, उतना ही थारा नाश कर देवे हैं। यो बसाण में बस रहा के? अरे माँ, हमने बसाण में कसर के छोड़ राखी है, महीने में तनख्वाह देण लाग रहे। महीना की तनख्वाह देओ ना, तो पीसा हमने भी लगा राख्या है, जब थम कमाओ हो इब। माँ, लड़ाई ना करे, मैं मेरे लत्ते मैं आप धो लूंगी, बस तू लड़ाई मत करे। बेटी, मैं क्यां में लड़ाई करूं थी? धो ले वरना तो यो सांग ना खड़ा होंदा अड़े। कोई ना माँ, आ जा तू। सारे के सारे सर में दर्द करती आवे अड़े, किसी ने कोई काम नहीं। हे भगवान, किसने के कह दूं, आपे करना पड़ेगा सारा काम। छोरी ने कहूँ, वा भी पढ़ाई। माँ, के यो? बर्तन मांजूं भाई। वे के करे है? भाई, वे तो नू कह हैं, हम सारा दिन काम करां हां, कोई ठाली बैठ के ना देता हमने, ठीक, इब म्हारे तै काम ना बने, आराम करांगे। माँ, तू भी कम कोनी, जब मैं तेरे नाटूं था ना, ना ही ना पढ़न दे। तो बेटा, मन्ने के बेरा था, हैं? मन्ने तो बेरा था ना कि 2 रुपया हाथ लागेंगे ना, हवा उठ जाएंगी। पर तू किसी की ना मानी। कित है वा? भीतर लेट रही है। मैं बताऊंगा उसने। लड़ाई ना करिए छोरे, मन्ने तो अपनी बेटी ही बना के राखी थी। इन्हें ना, ये भांडे मांज। कलेक्टर लगी के तू? अक्षय, के करण लाग रहा है नू? सही करूं मैं? 20,000 रुपये कमाओ है, मोल लेगी हमने यार। तो काम तो मैं करके जाऊँ माँ, मैं सुबह की रोटी सब्जी ना बना के जाती। तो भांडे मम्मी मांजेगी, हैं? तो मैं माँ ने कित कहूँ? अरे तेरे इतनी शर्म भी कोनी, माँ मांजे तो खुद मांज लो आगे। माँ ने कित कहूँ हूँ, भीतर बैठी आराम तै बेड पे। तो माँ ने मेरे तै बताई भी कोनी। तेरे तै बताना था भीतर, तन्ने ना दिखता खुद? तो जीजी भी तो धो सके है, सारा काम मैं करूँ। चुपचाप भांडे मांज ले, और आगे तै बता दूंगा तन्ने नहीं। सारा मैं कर लूँ, उनकी तो मेरे लिए जाइयो। जुबान ना लड़ावे, ना तेरे एक दो और धरूंगा। मेरे तो धरे दोगे। बताऊं के? बोले बस है। इन बर्तन मांज ले बे। बस बहुत हो लिया है। सारी चुपचाप बर्तन मांज, जुबान ना लड़ावे। कोनी धोती। अक्षय, बेटा मान जा ना। खुद तक मैं के मान जा? है नहीं। देख किस तरह चप्पर चप्पर बोलने लाग रही है। मैं जान तै मार दूंगा माँ। रहने दे माँ, सारी आग लगाई तेरी हुई है। खुद तो किसे कर्म का है नहीं, ड्यूटी पे भी जाऊं, इनका धंधा ही फूकूं। कर ले खुद है, कोनी धोती। माँ, जो नाश करवाना था तन्ने आखिरी में, देख कितनी बोल के गई है। बेटा मान जा, घणी पढ़ लिया अर तन्ने बेरा है, घणी पढ़ी लिखी लुगाई है ना, दिन में तारे दिखा दिया करे। माँ, सब कहने की बात हो है, ये है इसे, संस्कार इसे मिल रहे हैं। तू भी शांत हो जा। के शांत हो जा, सारी कमी तो मेरी है, जो बिना बात तेरी बात मानी, ना क्या ना सुना था, देख ले तू इसने। फिर तू भी काम देख ले, तू भी ना बुलवा इसने। प्रिया। क्यों सुना कोनी? सुना जब तो आ ए गई, क्या हो गया? कि मैंने कि पानी पुनी दिया, वहाँ आके ना बैठेगी। ऑफिस में तो आके पानी, चा पानी बूझ लिया ना कोई। और? नौकरी लाके बस की बाबड़ गए। और भीतरां कोन्या रसोई, आओ ना तो बाहर पहले रसोई आओ है, पी के बैठ जाया करो। अच्छा, मतलब पानी भी खुद लेके पीना पड़ेगा क्या? के बात, इब किमे फर्क कोन रह रहा अपना में? ड्यूटी मैं भी करके आऊँ, आंदी कोई चा पानी कोन पकड़ावे, खुद तो बना के पीने पड़े। जब ड्यूटी करने लगी थी, एहसान हो गया था मेरे पे। ठीक सै, ल्या दूंगी पाणी, 2 मिनट तो शांति रखोगे? इतनी बात सुना के तो के ल्या देगी तू, के जा रहे पे होगी? रुक्का किस बात खातर मारा था, वो तो बता दो। पाणी खातर ही मारा था स्पेशल? छोड़ी तो क्या खातर ना मारे। मेरे लिए सुन ल्यो तो, अक पहले पाणी ल्या के दूं? ना, तेरे लिए बता, पाणी तो फिर आओगा तो गेट पर चूनो तो देगी उसने, तू बता दे। देखियो, कदे इब्बे लग सूख रहे हो, जवाब भी ना ढंग। ना, कोन्या सूख रहा, तू बता। मैं इस रोज की किच पिच तै परेशान हो ली बस। अर बाहर चालो कितै, ना अप डाउन होता मेरे तै रोज। बाहर शहर में कितै मकान लेके रह लेंगे। नू है, बाहर रहांगे, कुणबे तै। 40,000 रुपये ले, तू उसमें उड़ै ताजमहल खरीदोगे? तो के, 20-30 हजार रुपये किराया लाग गया के? 4-5 हजार में मकान मिल जाएगा। किराया पे रहना चाहो, हैं? और जांदे ए बनाओगे? उड़ै सामान टेक दिए, वो 2 महीना पाछै तुम ठाओ भी ना, गाड़ी दोबारा ठाए, फिर और किधर हांडे जी ना? क्यां तै? यो काम रह गया। कोनी ठाणा सामान, नू तो सै नी, कोई प्राइवेट नौकरी करूँ हूँ, अक कदे भरोसा कोनी कद छूट जा। सरकारी लाग रही हूँ, तो जिंदगी भर का काम हो गया इब। ये तेरी किच पिच सुन के ना कोई कोन राखै तमने घरां, 6 महीना पाछै अगले उठा लो भांडे। किच पिच भी थारे कुणबे गैल ही है, एकली रहूंगी ना तो कोई किच पिच कोन्या। हाँ, सही है, बस ये 30-40 हजार रुपया। मेरी बात का जवाब दो ना, बातां नै घुमाण क्यों लाग रहे हो तुम? के दूं जवाब तेरी बात? हाँ ना में जवाब दो। के? अक इब्बे गाड़ा ठा के हो तेरे गैल गैल? इब्बे ना तो एक दो दिन में बस। तो एक दो दिन में शर्म आनी चाहिए। नौकरी के होगी, महाभारत हो गया तो लेर जब नौकरी नौकरी। महाभारत के होता और गलत के कहूँ हूँ? वैसे भी आजकल गाँव में रह कौन है, माहौल कोनी रह रहा। आगे बालकां का भी भविष्य देखना है। बालक हो गए? तो? इब्बे पहले करवा दो एडमिशन। मतलब रहना कोनी, यो घर छोड़ना कोन्या। पहले जो घर परिवार ना उसने देख ले, ठीक है? माँ थारा चक्कर मारे, सारा काम करे जा, अगले भी नौकरी लग जाएंगे, बहू पढ़ के, फिर सुख मिलेगा। सुनो, फिर माँ खातर भी तो ठीक है चीज। जब सब उरा कट्ठे रहण लाग रहे हैं तो माँ के जी नै घणा काम हो जाए है, और जब उरा तै चले जावांगे तो माणस चले गए तो काम भी चला गया घर तै। सही है। ये भी तो थारे चक्कर में लग रही, पढ़ लिख लेंगे, फिर आराम तै काम करेंगे, ले मैं आराम करूंगी। ये नौकरी लागी, ये पढ़ लिख के कोई नौकरी करया करे, घर का काम करया करे? वाह। किस उम्मीद तै पढ़ाया करे? इसे उम्मीद तै पढ़ावां हैं, अक दो पैसा सिर हो जा, भूखे ना मरे, और माँ बाप की सेवा कर दे फिर। हाँ तो बस, तो इब्बे माँ बाबू सेवा करण का लायक कोनी, हाथ पैर चालैं हैं उनके? तो तुड़वा दे, क्यों चालण दे? मेरे साथ ना ये उल्टी बात तो करो ना, और जो कहूँ ना उस बात पर गौर कर लियो। तेरी बात माँ बाबू तै बात कर लियो। गौर करने वाली बात सै तेरी या। मैं नू कहूँ माँ बाबू तै बात कर लियो। मैं ना हो शर्म आ रहा, मैं कदे भी ना कहूँ, मर जाऊँ तो भी ना। हाँ, तो मैं बात कर लूंगी। तू कर लिए बात। चालना पड़ेगा फिर। मैं कोन जाऊँ कित्ते भी। ठीक है, इब दो पैसे कमाण लग गया, इब मैं थोड़ा सुख हुआ, इब ठा के पंजर शहर कानी हो लो। तो सुख नै नू थोड़ी इन तो रिश्ते खत्म करके जा रहे हैं। हाँ, कदे हारी बीमारी होगी तो आ जाएंगे उल्टे। हारी बीमारी होगी तो तेरी ड्यूटी दिखेगी तो ना, मेरे तो 1000 रुपये कट जाएंगे, मैं कोन जाऊँ। इब्बे पहले तेरा जोर पड़ रहा है। साफ सुथरी बात या कह दो ना, अक मेरी कदर सै कोनी इस घर में। मन्ने जो बात रख दी ना, वा बात होणी ए कोनी। जो मानने की बात सै मानी जाएगी। हाँ, हाँ। फालतू बात बतेरी माननी है तन्ने तो। माननी है तो। इतनी भी रहा कर दी, नौकरी लगते पर लागी किधर है? ठीक सै, तन्ने ना चालना ना, तो मैं एकली रह लूंगी लेके कमरा। रह लेगी तो बाबा खड़ा है के, पां तो टेक बारना है, तो किन्ना। क्यों? क्यों? क्यों के? कमाऊं हूँ, अपनी मनमर्जी की जिंदगी भी ना जी सकती के मैं? ना, कोन जी सकती। ब्याह के आ रही है। तो फिर चालो ना गैल, क्यों ना चालते? थोड़े रहने गैल। क्यों रहूं? कोनी रह जाता मेरे पे, दुखी हूँ। तो बस, तो फिर मैं एकली रह लूंगी। हाँ, तो रह के देख तू, लिकड़। हाँ, रहूंगी तो। जब तक इन हाथां पर नहीं चलत, मैं बता दिए फिर। हाँ, चला दियो हाथां के बल, या ही देखूंगी। हाँ, देखिएगा तो तन्ने हम 20,000 रुपये बच जा, विकलांग कोटा में जाएगी सीधी। हाँ, थारे अर थारे माँ बाबू की यही प्लानिंग है। अक क्यूकर न क्यूकर इनके हाथ पैर तोड़ के और घर में बिठा दिया इनने। इतनी स्याणी ना बने, ठीक सै? प्लान खुद बनाओ है, नाम उनका लगाओ है। तो मन्ने तो कह दी और सोच ली एकदम, बाहर रहना है तो रहना है मन्ने बस। तो रहण दे इन बातां ने, ठीक सै? पहले नू देख ले, सारा परिवार आड़े है, दो पैसे कमाण लगे हैं, ठीक सै? ये थोड़ा बहुत गुजारा सही होगा, माँ बाप ने सुख हो जाएगा। एक थारे ही परिवार है के, थारे ही माँ बाप है, और जो शहर में जा जा रहण लाग रे, उनका घर परिवार कोनी? एक बात बताऊं, जो शहर में रहे ना, माँ बाप ने छोड़ के जा है, उनकी औलाद उन्हें छोड़ के और आगे चलते हैं। इतनी आगे तक की ना सोचो। के बात है, इबी मैं नू कहूँ थी, आगे बालकां का भी भविष्य देखना है, जब तो ना सोची, अरे बड़ी दूर चले गए तुम तो। एक बात बताऊं ना, आड़े रहोगे ना बालक, तो उनमें भाव रहेगा माँ बाप का, दादा दादी का, खेलेंगे, सीखेंगे। वो एकले पड़े रहेंगे, तो के सीखेंगे? तो उनके दादा दादी मर कोन गए, समझ गए? अरे जा बस मरे बराबर है, ये बिना पूछती तू उड़े जा पूछ। मैंने कह दी ना, यही बात है क्लियर। माँ बाबू तै बात करो तो कर लियो, ना मैं आपे कर लूंगी। तू किम्मे ना करेगी, तू बोलना कर सही है। बढ़िया कमाई होने लगी। ढूंढ की मरम्मत करा दे किम्मे, और एक वो अड्डा प्लाट था उसे। और लेण की मन में थी, उठे बना दे एक मकान। इब जीवां हां, इतने दोनों सैं इकट्ठे न्यारे न्यारे होंगे, अपना बांट लेंगे, इनका जूत भी ना बाजेगा। ठीक है, फिर प्लाट ले लो आप, हैं? और माँ, इसकी मरम्मत करवा दे, ऐसा तो फिर। या तो करवाणी ही पड़ेगी, पाणी और टपके इस बैठक में तो। बैठक में भी इसकी तो टुकड़ी और टूट गई है। हाँ, या भी बात सही है। माँ। हाँ बेटा। वो मन्नै अर थारे बेटे नै एक फैसला लिया है। फैसला? क्या का फैसला? के फैसला ले लिया बेटा तुमने ऐसा? बाबू, हम इब उरै ना रहवां, शहर में रहवांगे, जड़ै मेरी ड्यूटी है। उरै ना रहवां, यो के मतलब होया? इब तो कमाण के दिन आए थारे, अच्छी दाव कमाण लागे सो, सुथरे दिन चाले हैं। तो बाबू, बाहर रहण तै के नौकरी छूट जाएगी? काम तो करांगे, बल्कि आसानी और हो जाएगी। इब आधा घंटा मन्नै आण में लागा, आधा घंटा जाण में, कितना टेम खराब हो है और थक भी जाऊं। उस वजह तै ना घर का काम कर पाऊं और फिर किचपिच रहे जा, पूरे दिन रामायण चाले जा घर में। इस तै बढ़िया हम उड़ै ही रह ल्यांगे। रामायण क्यां की चाले बेटी? और माँ, काम ना करूँ तो उस बात पे लड़ाई हो हमेशा, और के हो है? कोई ना कहता राजी राजी या बात तो कि काम करके आई है बेटा, थक रही है, सो जा आराम तै। तो बेटा, इसा के काम है? थोड़ा बहुत तो काम सै घर का, घणा काम थोड़ा है, यो भी थम दोनुआं नै भार्या हो रहा सै। तो हद की बात सै भाई, के कमा खाओगे थम? ठीक सै तो बाबू, जब्बे तो कहूँ हूँ, और चले जावांगे तो काम भी कम हो जाएगा, फिर किसे नै जोर भी ना पड़ेगा करते, अपना अपना तो करेंगे कम तै कम। ठीक है बेटा, इब अपना काम दिखण लग गया। चलो भाई, थारी मर्जी है, जी ढाल राखो, ढाल रहना पड़ेगा हमने तो। ना, मन्ने भी तो काम करया है, पूरा घर का करया है, मन्ने तो चूं भी ना करी। कौन सी बात है भाई? अरे पहुंच गई। क्यां क्यां भरो हो? हाँ, मैं तो किते नहीं आ भरती। तो? आगली नू कह है कि हमने तो फैसला ले लिया। तो माँ, ना करवाण ना आई मैं, सिर्फ बताण आई हूँ। फैसला लेने से सुन लग रही है, ठीक है, ये भी अपन तो खड़ी होगी, थोड़ी देर में छोड़नी खड़ी हो जाएगी। अरे रहोगा कौन? ये बूढ़ा बूढ़ी? थम रह लियो गैल्यां, मैं तो कह रही थी मेरी गैल ना चालो तो मैं एकली रह लूंगी। तो घूंघट कर ले, तो ना कौन बैठे? नौकरी, नौकरी के लागी? इनके तो पर लागे, घणी उड़े हैं। तन्ने लगाए पर तो माए। शुरू कहूँ था, मैं लाग रहा हूँ नौकरी, लुगाई घणा ठीक रहा, मैं कमाऊँ, बढ़िया गुजारा हो रहा। ना बेटा, ये भी पढ़ लिख लेंगी, नौकरी लाग जाएंगी, सारा हो जाएगा, हो गया सारा। ये सारा तो मेरे ला ना, इसमें तोड़ने के चक्कर में, गैल ले जाने के चक्कर में, ताकि बूढ़ा बूढ़ी अगले पड़े रहें। ना माँ, मैं तो को गैल पड़ रही ना कि मेरी गैल चालो। फिर तू अकेली भी चली जाएगी? क्यों, एकली काम कौन करती, ड्यूटी कौन करती एकली? बहुत हिम्मत बढ़ गई। अरे जाना है ना, घणा चाचा ड्राइवर जान का। तो फिर तो बाहर जाना, तो सारे रिश्ते नाते खत्म करके जाइए। जिंदगी में बाट ना देखे दोबारा मुड़ने की। हाँ। मैं मुड़ूंगा। या चीज तो बढ़िया सीख रखी है, आगे इसी चीज अड़ा दूं, आदमी मजबूर हो जा कि मैं करे ना सके। मजबूर क्यों हो जा? जिन जाना जागा, कोई मजबूर ना होता। देख लिया स्याणी बोल। देख लिया स्याणा मन्ने तो। माँ बाबू, थम या बात क्यों ना कहते? बहू ठीक कहण लाग रही है बेटा। ए नू कुकर कह द्यां हम, म्हारे तो सुख के दिन इब आए सैं। आज तू जा, तड़कै वा छोटली जाएगी, हम तो रह गए उसे के उसे। इस बात का ज्ञान कोनी बाबू, 15-20 हजार रुपये खर्चा हो है, उड़ै न्यारा घर बसेगा, 15-20 हजार उड़ै खर्चा होगा। ये बड़ा 20 हजार में सारा का काम चल रहा है, हाँ। तो 40 हजार सीधा डबल होगा। ठीक सै तो, जब छोटनी भी बाहर रहेगी तो माँ तन्ने मैं राख लूंगी, बाबू उनकी गैला चला जाएगा। वाह बेटा वाह। म्हारा ही बंटवारा करेंगे भी ये। बंटवारा क्यों था माँ इसमें? बंटवारा ही है यो। कै साल तक इकट्ठे रहण लाग रहे हैं, अर इब थम अलग अलग कर दोगे। तो मतलब थम अपने सुख खातर अपने बालकां का गला घोट दो, उनकी खुशी कोन देखणी थमने? नहीं, ये दोनों इकट्ठे रह लेंगे, सुन समझ जा रहा। तो इकट्ठे उनके धोरै रह लेंगे, मेरे पे इतना काम बणे है। तेरे के लखवा लग रहा है, काम करने की नीत होनी चाहिए, सारे काम हो जाए, ठीक सै। भाई, लखवा इनके कौन लग रहा है, इनकी सोच का लखवा लग गया। इनने तो बस ये एकला रहने की बाण सै। इनने ना ही माँ बाबू दिखे कि मैं नहीं दिखे, इनने बस अब अपना सुख दिखे है। रुपया आण लागे, खत्म है, खसम की जरूरत नहीं। हाँ। जब लुगाई कमाण लग जा ना, सारा पहले नहीं देखा है, किस किस की जरूरत है, किसकी नहीं है, किस जरूरत नहीं, साइड कर दे है। और बेटा, ये हम के फैसला लिया, म्हारी तो बीत ली जो बीतनी थी, तन्ने घर बसाना, अपनी जिंदगी बसानी है आगे। मन्ने तो बता फैसला ले, के फैसला ले? ले लिया फैसला, मन्ने तो बता दिया बाबू, घर पे जाके। बाबू, मन्ने ले लिया फैसला, मन्ने कह दी ना, मन्ने बाहर रहना है, और अपने बेटे ने गैल भेजो, घर बसा के रखना चाहो तो समझा दियो, चल पड़ेगा। स्याणी, मैं कहूँ था ना, अक तन्ने नौकरानी बना के रखेंगे, बना दी ना आज नौकरानी। सै तेरे पे कोई जवाब उसकी बात का? रोक पावैगी उसनै तू जाण तै? जो बीरबानी अपणे धोरै तै कमाण लाग जा सै ना, उसनै खसम भी भूंडा लागै सै, सासू सुसरे भी। उसनै बस अपणी कमाई कमाई दिखै, उसनै ना दिखता फिर किमे भी, ना कोई रिश्ता नाता रहंदा उसकी नजर में फिर। बेरा के बाबू, मैं न्यू ना कहंदा भाई लुगाई नौकरी करै गलत सै या लुगाई कमावै गलत सै, सारी एक सी ना होंदी। कई इसी भी सै, खाली पूरे परिवार में एक एक लुगाई लाग रही है और पूरा घर चला रही है। सारा काम करके जा सै रे। वाए तो बताऊँ ना, फिर वो संस्कार सै भाई उनमें। वाए तो बताऊँ ना, ये माँ इस बात नै समझी कोनी, मैं कहूँ ना, रहण दे, अच्छा गुजारा हो रहा है, सारा सौदा नाश करेगी। ये भी न्यू बेरा, आदमी कमावै ना, किम्मे हो, किसी लुगाई उसनै पाल देगा, जिंदगी भर कान कोनी मारै। और लुगाई कमाण लाग जाए, सब तै पहले आदमी नै काढैगी खाण करता है। इब तो लागी होगी, अक्कल ना लागी सै। कड़ै इबै, इबै कड़ै लागी, इबै तो कह देगी, फिर कह दे, कर लूंगी काम, जाण दो। मैं किम्मे कोनी कहती बस। ना कह दे माँ, एक बार ये टूट गया जमा। ये लखा। हांडै थी, बहू नौकरी लाग जा, बहू नौकरी लाग जा। तो मन्नै तो अच्छा ही सोचा था। हाँ, ये सोच लिया अच्छा, देखी, ये मांजे जा भांडे पूरे बुढ़ापा ताईं, यदि हाथ टूट के नहीं पड़ जाए तन्नै। ठीक सै भाई। नाश कर दिया। अरे इब के है, इब तो एक नै शुरुआत करी, इब दूसरी बाकी सै, उसके भी सुण लिए सीट नै। मैं तो सुणू ही हूँ। जीजी, तन्नै तो अच्छा ही काम करया आज। के? जो माँ बाबू तै न्यू कह दी कि हम शहर में रहवांगे। हाँ? दोनों, आपां दोनों साझे में रह लेंगे, हम भी बाहर रहण लाग जांगे फिर तो। चुप। किसनै कह दी या बात? तन्नै मैं अपणे साझे में राखूंगी। 5000 की जगह 10,000 दे दूंगी रूम किराया, कोई बड्डी बात कोनी। कोई और तन्नै ना राखूं। थमनै कह दी, हमनै कह दी, एक ए बात है, हम भी चले जांगे। एक बात किस तरह है? अगर मन्नै कही है ना, तो इसका मतलब हम ए जावांगे, उसमें थारा नाम ना आया। अर बेरा है, 10 ढाल के भाषण तो माँ बाबू के, अर 50 ढाल की गाल तेरे जेठ की, मन्नै सुणी है। तो फिर मैं क्या करूं? बालक तो हम भी हैं उनके। ठीक सै, तो फिर जाओ, वे बैठे उड़ै। हमनै कहण की जरूरत ना है, थमनै कह दी तो हम ऑटोमेटिक चले जांगे। म्हारा तो काम आसान हो गया। ठीक सै बेबे, चली जाइए, मन्नै मेरी पैकिंग करण दे। जा, कर ले अपणी पैकिंग, फिर मन्नै भी जाणा है। पहले बात करके आ, मन्नै भी जाणा। मन्नै बात करण की कोई जरूरत नहीं है, मैं तो न्यूए चल जाऊंगी। कित जा है? आपनै देखती आने लाग रही हूँ, तड़के की ढूंढण लाग रही हूँ। कित जा रहे थे? बाहर जाओगी फिर देखने? गेट पे देखण आई थी। बाहर तो मैं ड्यूटी पे भी तो जाऊँ रोज। इसा के काम हो गया, सीधी आड़े आ ली तू? दीदी नै बात भी कर ली माँ बाबू तै। बात कर ली? क्यां की बात कर ली? शहर में रहण की। तो तू इतनी राजी क्यों हो रही है? वे शहर में जां तो। क्यों, मन्नै के पूरी जिंदगी आड़ै काटणी है? मन्नै ही बाहर रहणा है। शहर में के हो जाएगा? शहर में रहण लाग जांगे, वो भी तो 1 घंटा लाग जाती होणी। और मन्नै तो भाई तै बात ना करी, किस तरह राजी हो गए भाई तो? भाई तो मना लेवैगी दीदी, थम ए ना मानो बस मेरे कहे तै। भाई कदे ना मानै बाहर जाण खातर, आप कुकर भर लेगा। मानण की तो दूर की बात है, और देखियो इब चले जांगे, उननै तो पैकिंग भी कर ली। कितने कौन जा, मैं बात। क्यां की पैकिंग कर ली भाई? उन्होंने कहा, कुलदीप भाई बाहर जा है, शहर में रहोगा इबे। अच्छा, बुला कित सै, घर नै है के? भाई। ला सारयां नै भेज दूँ फिर अच्छी दाम। भाई कुलदीप है, आइए भाई एक बार। तेरी माँ नै बोल ले ना, उसको पछतावा होगा। माँ, माँ भी आण लाग रही है। आजा, आजा। उस दिन कहूँ था ना, अक इब तो बड़ली बड़ली कह सै, या छोटली भी तैयार हो रही सै। है बहू। तो माँ, वो जा सकै तो हम नहीं जा सकते? हमने भी रहना है शहर में। इसने तो बस यही चीज देखनी है, वा ना पढ़े तो मैं पढ़ूं, वा जाए तो मैं भी जाऊं। तो ठीक सै भाई, सारे जाओ, किसे नै कोनी रोकां, उरे तो हम रह लेंगे। अरे थमनै थारी भाण कोनी दिखती के? बाबू, मेरे तै किस तरह कहे तू या बात? मैं तो नाटूं साफ ए, कोनी जाणा। अरे थम ए तो कोनी किसे दिन के, जब थम नाटो तो इनकी हिम्मत सै के ये चली जां? देख जा, यो घर का नाश होण लाग रहा है, कोनी दिखता? और जिस भाई कै भाण कुआरी घर में बैठी हो ना, उसनै नींद कोनी आवे। तो और थम बाहर नै भाजण की सोचो सो। अरे घर नै दो आने की थारै कमाई होण लागी, आज थमनै शहर दिखण लाग गया, भूल गए वो ए घर सै, ओडो खेले थे थम इसमें, आज थमनै यो ए खाण नै आवै सै घर। तो हम थोड़ी कहां बाबू जाण की, ये लुगाई लगा रही, हम के करां, कह दी। और लुगाई थारे तै ऊपर सै के? बाबू, शुरू में नाटगे थे हम तो, पढ़ाण नै नाटगे थे, माँ मानी किसे की। और असली नाश की जड़ तो या ए सै, सारा ढूंढ खराब कर दिया। इब माँ नै के कहवां, म्हारे तो हाथ बांध दिए। और बेटा, थमनै शहर में रहणा है ना, चले जाइयो शौक तै, मैं कती नहीं नाटूं। पर नू सोच लियो, इस गेट तै बाहर नै लिकड़न तै पहले इस घर नै अर जो थारे बाटे जमीन आवै सै, 2.5 करोड़ रुपये की जमीन सै, सब क्याहें नै भूल जाइयो। म्हारे खातर थम मर लिए अर थारे खातर हम मर लिए। किते जाणा हो उठै चले जाइयो। अरे, थम दोनों पढ़ण जाया करती, या भी थारे गेल्या जाया करती ना पढ़ण। कॉलेज में भी जांदी, पढ़ के भी आंदी, थारे बराबर काम करवांदी उरै। या भी तो छोरी सै, इसका कान्या देख लो किमे। या बात तो इनकै समझ में आई ए कोनी कदे। क्यां की बाट देखो, करो बैग पैक, जाओ दोनों लिकड़ो। अरे बाबू, जमीन की एक काम कर, बेबे के नाम कर दे सारी, आपां नै ना चाहिए एक फुट्टी कौड़ी भी। सही कह। पाट जा। ठीक है भाई। फिर थम क्यूकर रहोगे घर में? क्यों? कमावां हां। तम 20,000 रुपये लेके उसनै ला रही, 70,000 रुपये ल्यूं हूँ, घर तो चले जागा। बोल ही बे। चलो, चलो, सरको, बैग ठाओ, लिकड़ो। ना, मैं तो कित्ते कोन जाऊं। क्यों भाभी, के बात ही बे? जाओ ही बे। ना देवर, मैं ना जाऊं। अर मन्नै बेरा है, इब थम सब नू सोचोगे कि इसकै जमीन का लालच हो गया। 2.5 करोड़ रुपये सुणे हैं ना, उसके बाद में बदल्या सारा। सोचण की कसर रहगी, सोचां भी हम के। पहले खुद की गलती खुद बतावै है। मान के मैं मान लो। सुणी थी रुपये के लालची हों, पर ये एक ए मिनट में पलट गए। हमनै पीसा का लोभ ना है, अर हम चले गए तो माँ बाबू की सेवा कौन करेगा? माँ बाबू तो इकल्ले रह जांगे। सही कहो है। इब थारी उरै कोई जगह कोनी, जाओ थम उरै तै। ना माँ, हम कोन जावां। थमनै मेरे तै मजबूर कर दिया। थारी कितनी मानी थी मन्नै, थारे कानी बोल्या करती हमेशा, हैं? अर इब कितनी सुणवाई है थमनै मेरे तै। शर्म आवै थोड़ी बहुत? माँ, बस होगी म्हारे पै गलती, तो फिर माफी मांगण लाग रहे। इब ना जा माँ, ये धक्के मारे भी। मन्नै तो खुद नै शर्म आवै है। माँ। कितना समझाया करते मन्नै ये, मेरे दोनों बेटे नै भी बहुत समझाया, मन्नै किसे की कोनी मानी। टेंशन ना ले माँ, कित्ते ना जा, 2.5 करोड़ दिखे, 1.25 करोड़ आवैंगे। वही तो कहूँ मैं। हाँ, ये धक्के मारते ना जाएंगे। इसी बात करो आप। माँ, चाहे आज ए कर दे सब किमे खुशी के नाम, हमनै कोई मतलब ना है किसी चीज तै। हाँ माँ। इंसानियत तो जब ए मर गई थी, जब बार बार रुपये दोष दिखावै थे कि हम कमावां हां, जब ए काम नाट जाया करते। कमावैं के हैं ये 20,000 रुपये, 40,000 रुपये, साला किराया भाड़ा दूध के कोन पाटेंगे, बिजली का बिल और किते मांग के भरना पड़ेगा। पीसा ए सब किमे ना होता, परिवार भी देखना चाहिए अपना। माँ, म्हारे पै गलती होगी, अर हम आगे तै इसी गलती कोनी करें, हमनै माफ कर दे। हाँ माँ, ठीक है नैना, और सच्चाई तो यही है, रुपये खाता में आण लाग गए थे महीने आले दिन, बस उनका घमंड हो गया था, घर परिवार सब किमे भूल गए थे, पर हमनै माफ कर दे। और आगे तै कदे कोई गलती ना होगी, ऊंचा बोल भी ना सुणेगा इस घर में। बेटी, मेरे तै के माफी मांगो हो, इन तै मांगो। ना माँ, नौकरी करण का भी फैसला तन्नै दिया था, सारी चीज का फैसला तू करे है, इनका फैसला भी तू ही करेगी भी हो। चलो, लाग्गी भी इनकै अक्कल, इनके भी दिमाग में आगी। अक परिवार एकजुट रह सै ना, वो ही परिवार हो सै, ना तो खिंड्या खिंड्या ते देश हांडै सै। बाबू, बेरा पाट जा, अकल लागी ना लागी, बस टाइम बतावै वो तो। कोई नहीं, क्यों सारा ऐसा माहौल बना रखा है, वो देख बेबे बेचारी सी हुई।